नम्है समाज नू होरमा आलर गे समटरना की जरूरत रई। आयोगर, बाबागर, मुक्कर, ख़द्दर, नोक्की दई ननोर, नेतर, विधायकर, संसदेर, या जेतना भी नाम रअदत होरमा सरना मनु आलर होरमर समटरा और चाला टोंका नू उन्दुल बरा। हर बिफे उल्ला लग्गना चाही कि नम्है चाला टोंका नू जावा, होरमी आसपास नू गाड़ी और घोड़ा नींदर की होरमा हालत बरओ तले एकासे दव ले लग्गो। लग्गो का मल लग्गो? लग्गो। दव लग्गो मला? लग्गो। होरमर गे बरना चाही। तो इन्ना नम्है समाज नू ओन्टा आयो रई, अदी गही कत्थन एन मेनोन और आद समाजन एकासे संदेश चिआ लगी। निंग्है नामे तेंगर की तेंगा आयो। निंग्है एन्दा नामे का आयो? हाँ, तो ख़ेक्खन किय्या ननोय तामा। हाँ, हाँ। कर्मी हिको। और तेंगा तो नम्है समाजन एकासे संदेश चिआ लगदी। संदेश का चल बाबू, ख़द्द ख़र्रन जन्म चिकन तो ख़द्द ख़र्रन गही सेवा चाला आयो ननो, एन गा खूब चिकन। हाँ, तो अदिम इय्यम जिम्मेवारी सौंपना रई और अदी के बाद नू ख़द्द ख़र्रर गे होरमर गे आशीर्वाद चिओ चाला।